देख मेरी बात सुन, ठंडा करके खा ले ठीक से, घणी मैं ना बड़या कर मेरे। मैं तो घड़िया नहीं मैं बड़ूं, तू बात इसी करे सारी हाण। अरे इसा क्या कह दिया मैंने? काम की कही होगी। तो न्यू न्यू बता, सवेरे पहली रोटी कौन पोएगा? रोटी बना दे। क्यों? अच्छा, खेत में जाणिये माणस है ना, उन्हें रोटी चाहिए करे, और मैं तो ड्यूटी पे जाऊँ हूँ। अच्छा, ड्यूटी पे जाओ, ओड़े खा लिया करे, के जरूरत उरे तै खा के जावे? हाँ, ओड़े खाते मेरे बन्नो बैठी से। बकवास ना करे, ठीक है नी? बकवास ना करे, बकवास आप करण लाग रही है, नाम मेरा ले है। सवेरे पहली माथा खराब कर दिया, सब दिन न्यू ए रहना पड़ेगा, खड़े तेरा मुंह माथा देखना पड़ा सवेरे पहली। तने मेरा मुंह तो देखना पड़ेगा, ब्याह के ल्याया हूँ तने। मेरे कर्म माड़े थे जो मैं तेरे गेल आगी। जै तने मैं इतना ही भूंडा लागू था, तो फेर मैं नाट जाए, जद कह दे मैं ब्याह ना करूं। मन्ने कोनी बेरा था, तेरे लक्षण इतने खराब है। यो तो मेरे माँ बाप ने इस्ती सी कर दी मेरी, मेरे कर्म फोड़ दिए। कड़े नौकरी पैसा आला का सुथरे का ब्याह होवे नी, अच्छी बात रहवे रे। मैं न्यू कहूं लुगाई, इब भी मान जा, टेक ले धरती पे पैर, ना खामखा सपोड़ खा लेगी। तू सपोड़ मारेगा, तू हाथ लगा के दिखा नी, तने मैं बताऊं। अरे के मारूं तेरे, लुगाई के माथे सब भीत का मार दिया। फिर क्यों बकवास मारे? सीधा मुंह जाया कर तेरे, मेरे मुंह लगण की जरूरत कोनी तने। तो सोला माथा बोला है कदे? भेजा मैंने सोला माथा कदे? तो बोले ही ना तू मेरे गेले, किसने कही है? तो और किस गेले बोलूं? घर में तू होगी। तो और लिया नी? हाँ, और लिया, यो एक काम से मन्ने। ठीक है, घणा फालतू ना बोले, घणा बतेरा काम है घर में, तेरे गेले पड़ी रहूंगी मैं सारी हाण। तो और किसका काम करेगी, नू बता देगी, मेरा काम ना करेगी तो? किमे रपिये दे दे, बाजार में जाना है मन्ने, शॉपिंग करके आऊंगी। बस, आगे पाछे रपिया ना अड़ा दे है, रपिया चाहिए तन्ने तो। तो रपिये तो चाहिए है, ओड्डू पैरू ना के। कोना रपिया मेरे धोरे। ठीक है, किसी और तै मांग ल्याऊंगी, फिर ना कह दिए। किस तै मांग ल्याओगी? मेरी बात सुनो लुगाई, जै घर तै बाहर पैर टेक दिया ना, पंजा ने काट लूंगा, बतेरी होली है। मैं तो न्यू ए जाऊंगी, या तो गेले जाया कर, या फिर शॉपिंग करूंगी मैं तो। तू घर तै बाहर जाके देखिए, इब तो मैं जाऊं खेत में, याद राखिए। देख्या नी सा खेत में जाके फली फोड़ेगा तू, सब दिन हांडण का मतलब है। ये बालकां के भी ना समझ में कोनी आती, ना बता, सारा कबाड़ नू ही धरया से। अर नू कही थी, यो फालतू फालतू सामान कबाड़िए ताई दे दो, ये डांगर ढोर नहीं राखते, तो ये सफाई भी तो करवा सके हैं। अरे यार, इतनी थोड़ी बच रही से, मेरा ही कोनी। हाँ बेटा। राम राम चाची। राम राम बेटा, खुश रहो। है, के संग बना रखे तने यो? हाथ में चूड़ी ना, बिंदी बांदी ना किमे, के हो गया? चाची, मैं तो नहा के निकली थी, तन्ने बेरा है, मैं रात ने पहर के कोनी पड़ सकूं, ईचिंग होवे है मन्ने। अर देख्या तो घर में कलेश हो रहा था, के बात होगी? कलेश हो रहा था? म्हारे कानी? हाँ। ए, के बताऊं तन्ने इब? नु क्या करे, खुद की साथ लुगाड़ा है ना, तो खुद ने शर्म आओ से। बस, धणी बीर बोल दे होंगे, मैं तो को बीच में पड़दी ना उनका, उनका जी करे, उसे ढाल रह ले। काल ने तन्ने बेरा ही से, नु कह देंगे सासू रांड सिखावा है। वा बात तो ठीक से चाची, लेकिन इस बात का तो ध्यान रखना चाहिए, सुबह सुबह लोग पूजा पाठ करे है और कलेश माथे पड़ेगा तो फिर कैसा दिन निकलेगा? बेटा, मैं तो समझा समझा के हार ली, इनका किमे समझ में तो कोनी आती। वा बहू से, उसते तो दो बात समझाऊं हूँ, तो वा चार सुनावे है। के कह लियूं, वा अमीन का कहते कोनी मानती, मेरे तो मानना ही के था। इस वास्ते मन्ने तो कहना ही छोड़ दिया। अब की खींचो रोडो, मन्ने को मतलब ने। तो चाची, इसके घर के तो बात कर ले, यो ठीक थोड़ी है। काल ने भाई साहब किम्मे कर ले या फिर किम्मे कर ले गुस्से में आके, किसका नुकसान होगा? थारा ही तो होगा। बावली, किसी बात करन लाग रही है। जे इसके पीर आले किमे काम के हुए, तो घाटा ही क्यां का? सारी बात संभली संभलाई से। इसके घर के ही कोन्या मानते ने, उन तै किमे कहूं सूं, तो नू कह दिया है, थारे छोरे ने समझा के रखो। क्यों उस तै कह है फालतू की? इब नू बता, जे काम की कह दिया, वा फालतू की होगी के? इब घर में बहू ल्यावां सां, तो नू ही देखां हां, भाई घर में सुख हो जे, पर ना, म्हारे तो रंडी रोना और घणा पड़ गया। या बात तो ठीक है चाची, तो चल छोड़ परे। अच्छा नू बता, जीरी कुटवा रखी के? मन्ने चाहिए थे थोड़े से चावल। हाँ बेटा, ले जाइए, चावल चुवल कढ़वा के घरां ही ल्या राखे से, दो के चार ले जाइए, कोई बात कोन्या। ठीक से चाची, जाऊं हूँ मैं, नहीं मेरी सासू बोलेगी मन्ने सुबह सुबह घर तै निकल गई। ठीक से, वाही बात से ना, इब मेरे आली भी तो जाओगी तो हम भी तो कहवां ए सां, चिंता ना करे तू। अर देखिए, जे तेरे तै मिले ना चंपा, तो समझा के देखिए उसने, मान जे तो। मैं समझा दूंगी, लेकिन थम भी घर कानी गेड़ा मार जाया करो, घर ते बाहर ही नहीं निकलते, थम बिल्कुल ही नवी बहू बन रहे हो। ए बेटा, नू क्या करे, बहू आ जाए ना तो सासू ने नई बहू बनना ही पड़े, आगे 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 सारा काम करना पड़े। ठीक से चाची, जाऊं हूँ। हाँ, ठीक से बेटा। देख, एक तो या से, सासू तो डरती के नू कह है, घर तै भी बाहर निकल गई मैं तो सवेरे सवेरे दो बात सुनाओगी। एक म्हारे आली से किमे कोनी कहवां, अपनी नींद सो, अपनी नींद उठा है, फिर भी उसका नू कांस रही जा है। ले, ये कबाड़ से बाहर काढ दूं मैं। यार, कितना टाइम और लगाओगी? बहुत दुखी करा है। 1.5 घंटा होगा इंतजार करते। ओ हो हो, धन्यवाद आपके जो प्रकट हो गए आप। अच्छा। टेम तो लग गया आण में, तने बेरा नी, सारा घर का काम करना पड़े। अच्छा, मन्ने कोई काम ए ना होंदा, बस तेरी बाट देखी जाऊं? क्यों, और किसकी बाट देखेगा? कोई पसंद आगी के? आदमी जदे बात करया करे ये, जद कोई और जिंदगी में आ जाए। आई समझ में? अच्छा। इतनी दूर तै मैं तो आऊं टेम काढ के, अर तने ये बात आवे। सच में? ना, झूठ में। गुस्सा के चाहवे तू? मैं तन्ने चाहूँ यार, मन्ने और कुछ ना चाहिए। फिर क्यों बकवास करे? क्यों किसी और का नाम लिया करे? तो किसका नाम ले दिया मैंने? तेरे मन के लाडू खुद मीठे करण लाग रही है, खुद फीके करण लाग रही है। अपने आप सोच लिया, तेरी लाइफ में कोई और आगी होगी, जिब तू इसी बात करे है, कोई लाइफ में आ जा, जिब न्यू कहा करे। इतनी तो लेट भी कोनी हुई मैं, जितना तू गुस्सा दिखावे। 10 ही मिनट लेट हुई हूँ। 11 बजे का बोल रहा था बाबा, 12:30 बजे आई है। ये बगैर 1.5 घंटे में 10 मिनट बनाओ है, मैं तो मान लूंगा। म्हारी तो मजबूरी हो छोरा की, भाई छोरी जो बात कहवे, वो उसकी हाँ भरनी पड़े है। छोड़ दे इन बातां ने, खुश हो जा, दो घड़ी प्यार तै बोल ले। I love you. तेरे में इतना दम कोनी, तो I love you बोल दे। कोनी, बोल। हाँ, तो बस। कोई और किसे तै बुलवा ले। तो ठीक सै, तू नहीं बोलेगी तो और कोई बोल जाएगा अपना चाहिए तो। ठीक है, फिर मैं जाऊँ, बुलवा ली। डट जा, डाट ले जाल, बैठ जा। तू मेरे गेला नहीं, इसी बात ना करया कर। मैंने वो था यार, देख, 6 महीने हो गए अपन रिलेशन में आई। मैं न्यू चाहूँ यार, अपे हमेशा खातर एक हो जावां। न्यू देख, छुप छुप के मिलां हाँ, और सब तै बड़ी प्रॉब्लम, तेरा घराला तेरे तै कांस करे है। मेरे को देखे ना जांदा ये चीज। बात तो तू ठीक कहवे, सारी हाण उसके गेला रहना मन्ने भी पसंद कोनी। मैं भी न्यू चाहूँ आपां दोनों इकट्ठे रहवां। फिर के करां, इस रिश्ते ने किस तरह तोड़ूं मैं? किस तरह के? तलाक दे दे, टूट जाएगा। वो दे देगा तलाक मन्ने? क्यों? जब वो तेरे तै नफरत करे, तू उस तै नफरत करे, एक छात नीचे तो हम रह नहीं सकते। ऑब्वियसली बात है, अलग रहना पड़ेगा। वो नफरत कोनी करदा, नफरत मैं करूँ उससे। वो तलाक देना मुश्किल है मन्ने। अच्छा, हाँ। वो तो तेरे तै भी प्यार करे। होगा उसका मन में, बाकी मेरे मन में तो ऐसा कुछ है कोनी। कोई ना, चिंता ना कर तू, सारे काम सही हो जाएंगे। देख, उसके गेला कितनी लड़ूं मैं, कितना भद्दा भद्दा बोलूं, फिर भी उसका नी थोड़ा सा भी असर कोनी होंदा। जे उसका मन में प्रेम ना होंदा तो मन्ने कदे का तलाक दे दे। तो एक काम कर दे, अपने बारे में बता दे, उसका मन में नफरत भी हो जाएगी और तेरे दूर भी हो जाएगा। मन्ने लागे कहना पड़ेगा एक दिन। संभालण में ना आंदा मेरे पे तो, सारा काम सब भूंडा ढाल खिंड्या पड़्या सै। इब तो बस यो गंडासा और ठुआ दिया, डांगर दिए बेच, किमे तो कबाड़ उठेगा घर में तै। बर्तन भांडे, इन भांड्यां नै बाहर गेर के आऊंगी, नरा काम हो रह्या सै। के करण लाग रही सै? मैं न्यू कहूँ सूं, यो गंडासा ठा किन्ने बेच्या, किसी और का तो काम आ जाएगा। अरे आ तो जागा, कबाड़िया ने देवां तो किमे कोन देवां, लोग भालेंगे। मन्ने सोचा था कोई ले ले तो दो पीसे ज्यादा आ जाए। तो बात करेगा जी बना, इब किमे काम धंधा कोनी, डांगरां काम बणदा कोनी मेरे तै। डांगर राखां ए कोनी, आपे बड़ा काम बनी जा सारी उम्र, बतेरी उम्र राख ली डांगर। सेर दो सेर टोपा मोल ले लेंगे, खाणा होगा तो। एक या साइकिल देख ले, हैं, कदी खत्म होगी। मन्ने बताया, सुबह वाला छोरा तई दे देंदे, चला देंदा। और उसका एक पोता और है, दे देंदे। किमे देंगे, दे देंगे ना, बालक तो न्यू कहेंगे, हाँ, दादा दादी ने म्हारे तै साइकिल दी। बालक आजकल चाइनीज हो रहे हैं, नई ल्यावांगे हम, यो कबाड़ ना ल्यां। अच्छा, मैं न्यू कहूँ था, ये खिन्नू की बहू है ना, तड़के जा झोला ठा के रात ने बड़े, के चक्करबाजी? सारा गाम में चर्चे हो रहे सैं उस बहू के तो। अर रही बात, कुणबा परिवार की दाब मानण आला हो ना बालक, अर इज्जत आला हो, तो कहण का मौका ना मिले किसी ने। कुणबा की बात कोनी स्याणी, कुणबा किस किस ने डाटेगा? आजकल भाई भाई की तो बणती भी कोनी। हाँ, खुद की समझ हो है, एकला खिन्नू बेचारा के करे, उसकी कोई सुनाई तो कोनी करे। वो माने कोनी बहू, घणा रोके हो तो, लेकिन जोर कोन चाले, चुप रहे बेचारा। कुणबा परिवार की दाब होया करे, सासू सुसरा तै बहू डरया करदी पहले, आज सासू सुसरे डरे सैं, कलयुग आ रह्या सै। के करें तो, न्यू सोचे ले एक छोरा है, घर बसा लेगी, बेचारे इस बात में चुप बैठे हैं, के करें, कित कुआं में पड़े। बड़न दे सुसरे ने, क्यों किसे का जिक्रा करे, दाड़े का जाओ, कुआं में पड़ो, करेगा वो भरेगा। और एक रात न्यू कर दिया, मैं आज उड़ै ढाणी में बैठा था पंचायत में, जो बड़ो सारी बात चाल रही थी, मन्ने ला भाई अपने अपने घर संभाल ल्यो, तो बढ़िया रहोगे, दूसरे की क्यां चिंता करो। तन्नै इस बात का बेरा सै ना, अच्छे जिकरे कम चाल्या करें, अर बुरे जिकरे आग की तरह फैल्या करें। सही बात सै, बुराई तो 100 कोस ताईं जाया करे, हैं, और अच्छाई नहीं पहुंचे एक डंग भी। अरे रही बात है, बा उनके कुणबे की भड़क सै, अपणी के भड़क सै? वो धमकावै, वो डांटै, के उसके माँ बाप डांटै, जी बात बणै। अपणे तै के माँ समझै सै, धमका देगी, कह देगी, तमने के मतलब? सही बात सै या भी, हमने कोई मतलब भी कोनी। माजना मरवा के घरां आणा है। ना, ना, किम्मे जरूरत कोनी इसी हमने नंबरदारी करण की। न्यू कर तू, रोटी का जुगाड़ कर ले, भूख लाग रही सै, कई देर बिष्ट के आया सूं उड़ै। रोटी तो मैं बणा दूंगी, मेरे गैल लाग के यो संगवा दे सारा घेर। संगवा दूंगी, मैं तो साइकिल अंदर दे आऊं। हाँ, तो यो कबाड़ उठेगा जिबे जगह लिकड़ेगी बाहरी झाड़ी काढण नै। और आज गंडासे की भी बात कर लूं उनके गेली। ठीक सै, कर लिए, आजा घाल ले दूंगी रोटी। चल। न्यू बाहर हांडण लाग रे तम, ये तुर्रा टंगा लिया सिर पे। अर चल भाई, चौधर के फार्म बार बार भरे जाओ सो। घर में के होण लाग रहा है, घर कानी भी देख लियो। के हो रहा है घर में? ठीक सै, मैं तो। अच्छा, न्यू अनजाण बणै सै, जाणै बेरा ही कोन्या, के होवै अर के नहीं। इस बहू नै इतनी सींगां माटी उठा राखी है, इसका बाप धोरै, माँ धोरै फोन कर लियो ना, जे किमे समझा दे तो। इस छोरे नै कह दूंगा किमे तू समझा दे, ठीक सै? फोन घर नै कर दिया नहीं, घणी बड्डी बात बण जाएगी, ठीक कोन्या, काम बिगड़ जाएगा। आजकल टेम ए इसा, तन्नै बेरा कोन्या। न्यू फिर लुको लुको कितना दिन रखोगे? कै दिन संभाल के रखोगे ना, मन्नै न्यू बता दो। अरे, इब उनका देख, सतुओं का होया था रोला, हैं? फोन कर दिया, लाल बत्ती आली आएगी। आखिर में के रहे, ना बणती तो बोल्या, तलाक दे दो भाई, थाना वाले बोल। बस। बोले, मिलजुल के रहा करो। मुश्किल तै छोरा ब्याह गया था, ठीक सै। ये कोई इस तरह आ जाए तो अपना दाबा दाबना पड़ै है। एक बात बताओ मन्नै, ये आपकी नींद सोवै है, आपकी नींद उठै है, जी करै वो बणावै, वो खावै सै, कोई किमे कहंदा नहीं। इस छोरे के लिए नहीं बणा के रखेंगी, फिर इसनै मंदिर में बिठा के पूजा कर ल्यूं के? स्याणी, मैं न्यू ना कहंदा उसकी पूजा कर ले, घर क्यां नै ब्याह दी थ्या दी, रहो सहो, उसने क्यों सोचना चाहिए, घर में लड़ाई करया करै, नहीं करया करै। समझ तो इसनै सारी है, पर बेरा कोन्या के फितूर बड़ रहा है इसके दिमाग में, जानबूझ के करै है या, इस बात का तो मन्नै बेरा लग गया। इब या के करके मानेगी, वो इस राम ए जाणै या खुद जाणै। फिर इसतै पूछ ले, के चाहवै या, रहोगी कि नहीं रहोगी? इसका जी नहीं लाग रहा हो भाई, काम घणा हो, पीसा धेले की कमी हो, सब क्यांए घर में मौज सै। ओहो, काम घणा हो, डांगर ढोर थे, वे सारे दिए बिकवा। इब कौन सा काम रह गया? सै तो घर घर का ही। अर तम के सोचो हो? मन्नै इसतै बूझी कोन्या के? अर पूछूं भी के इसतै? थोड़ी सी बात का जिक्रा करण दे, सिर पै आवै सै, न्यू पाड़न कुत्ते की ढाल। जुलम पाड़ दिए भाई, घर में तो दो लुगाई सदा है और ये थोड़ा सा काम रोटी सब्जी का मिलजुल तो माणस मेरा खोट क्यां तै काढण लाग रहा है, मन्नै न्यू बता दे। मन्नै तो तेरी माँ गेली भी कदे खसिया कोनी पाड़या ना, कदे उस गेली भी जूत कोनी बजाया। या जिब तै भुआ सा आई है, बेरा कोन्या के इसके दिमाग में चालै है। अरे किमे बात सै तो वा मुंह फूट के बता दे हमनै, जिबे बेरा लागेगा। हाँ, किमे भी बात हो, आप मुंह अपना खोल दे, आदमी नू बेरा लाग जा, भाई इसकी या बीमारी सै, दिक्कत ना हो। तो कोई बात कोनी, मैं छोरे तै बात कर लूंगा। और फिर तू रही खही मैंने को धमका दे, मैं ऐसा धमकाऊंगा, फिर तू उनको देगी, बहू के लिए लड़ा सै खामखा। ठीक सै, मन्नै कोनी बेरा, थारा जी करै ना वो कर लियो, बाकी मेरे बस की तो बात इब रही कोन्या। मैं तो समझा समझा के ली हार, इसके माँ बाप भी इसे ही हो रहे सैं, नू कोन्या बेटी नै आके समझा दे, बेरा कोन्या वे किस माटी के बण रहे सैं, वे भी हिमायती बणे बैठे हैं इसके। अरे हिमायती के होते, नू कौन चाहवै माई छोरी घर में बैठे, ब्याह दी थ्या दी उनने बता, और के होया करे, इसके हाथ में घर चलाना। बस। दूसरा थोड़ी चलावेगा घर। मन्नै तो लागदा कोन्या या घर संभाल लेगी, इस ढाल तो यो घर है ना, कई दिन बसेगा, उजड़दा दिखै मन्नै। भाई नू तो उजड़ो तो सौ बै उजड़ो, ठाडम जोरी कोई बात हुई, कोई ना उजड़ेगा घर। तो बात का नाज खा सै या, गोबर थोड़ी खा सै। अरे पढ़ी लिखी सै, खुद नै देखना चाहिए इसनै। कोई किमे कहंदा हो ना, फेर भी सोचै भी सासू लड़ै है, सुसरा लड़ै है, खसम लड़ै है। इस खसम नै तो ये थाप दिए कोन्या किमे। साची का टेम बुरा आ गया। टेम। उसका ब्याह हो छोरी नै, जिसका सासू सुसरे भी नहीं हो, एकला हो, ननद भी नहीं हो, जीजा की पार पड़ै, रोऊं थी। ना भी पड़ै। मेरा भाई करवावै था रिश्ता, पर ना, मुड़ तो करणा ही कोन्या। आप वाली चलाई जी, चला ले, भुगत ले इब। तो भुगतां तो सां ए, के मेरा कोई पल्ला पकड़ रही, वो आया हो सै, तेरे मेरे गलत के हो सै? ठीक सै, नू कह दे, बाद में कोई बात बना देना, कर्मां में जो लिख राख्या था वही था। कॉलेज में कोन्या जाणा तन्नै? भाई, जाण लाग रही हूँ, तेरी बाट देखूं थी। मेरी बाट देखणा थी? के बात है? बात, घर में साधन रह्या, घाम में मरती पैदल जाऊंगी के मैं भी? मेरी बात सुन, पैर लांडे ना हो, एक दिन पता चली जाएगी तो। भाई, या के बात कहो, रोज भी तो छोड़ के आते, आज के हो गया? रोज छोड़ के आया करता ने, आज कोन्या छोड़ के आया, मेरी आसंग कोन्या, मेरी तबीयत खराब हो रही है बस। भाई, नू तो मत करो, अड्डे पे आधा घंटा खड़ा होणा पड़े, बस भी कोनी मिलती। इब तेरे खातर स्पेशल लगवा दूं बस, तन्ने ले जाएगी, छोड़ जाएगी? भाई, नू क्यों बोले तू मेरे तै, आज इतना गर्म क्यों हो रहा है? पहले तो कोनी बोला करता मेरे तै नू। जो मैं बोलण लाग रहा हूँ ना, सही बोलण लाग रहा हूँ। मेरी बात सुन, मेरा हो रहा दिमाग खराब। हांडी का सौ परोली उतर जा, खामखा तू काम तै काम रखा कर, इतना पढ़ाई सै ना, इस पे ध्यान दे ले, फालतू ध्यान ना देवे। ठीक सै भाई, मैं तो पैदल ही चली जाऊंगी। अर सुणे, पढ़ाई किसी चल रही है तेरी? ठीक चल रही है, कदे ध्यान दो तो देखो, कदे आके पूछो उड़े के करूं मैं के नहीं। तो पढ़ाई तन्ने करणी सै, हमने करणी सै? ठीक है भाई, मन्ने सारा दिन पढ़ना उड़े, इतना गरम दिमाग मेरे ऊपर मत तारे, हट जा। तो चली जा। अर टेम तै घर नै आ जाइए, कदे खड़ी रहने। के हो रहा सै तेरे? किस किस ने बोलेगा छो में? क्यों किसे का छो किसे पे तारण लाग रहा बावला? ये उसने कहूंगा, किमे फायदा कोनी। छोड़। बेरा ना के करण लाग रही सै रजनी भी, बाहर ना लिकड़े। ए रजनी। हाँ, ताई राम राम। राम राम बेटी, खुश रह। न्यू कहूं के करण लाग रही थी तू? तो बाहर को लिकड़न, दुनियादारी में के के होण लाग रहा सै? ताई, घर में कितने काम होया करे, तन्ने बेरा ही है। अब बाहर निकलने का तो टाइम ही कोनी मिलता। ए बेटी, ना लिकड़ेगी ना तो बढ़िया रहेगी। सारा गाम तेरी बड़ाई करे सै, फलाणा का बहू इसी आ रही सै, सारा दिन काम का चिपटी रह सै, किसे तै कोई मतलब कोन्या। बस ताई, कदे कुआरपण में नी बाहर फिरे, यहाँ अपने आप नी मन निकलता। ठीक सै बेटी, ये भी देख, यो के उजड़ खेड़ा हो रहा है, ये देख पड़ोसियां के, के सुथरी तो बहू आ रही, अर के सुथरा छोरा रहे, अर खूब सुथरा घर बना रख्या, सब कह के ठाट बाट, अर फिर भी देख। या बात तो ठीक है माँ, तो इनके कलेश तै तो म्हारे घर में सुबह ही सुबह दिमाग खराब हो जाए सुन के। मानदी भी तो कोनी किसे की, जे कोई समझावे। बेटी, भूंडा आदमी आच्छी बात कदे आच्छी लागी सै? या बात तो ठीक है, जमी लड़ाई बाजदी रहे इनकी तो। अर ऊपर तै वा इसकी सासू कितनी दुखी रहे। काल गई थी मैं उनके घर ने, परेशान हो रही थी बहुत ज्यादा। ए बेटी, सासू के करे? सासू तो इतनी दुखी हो रही सै बेचारी, रोंदी हांडी जा सै, पर वा सासू ने थापे जिब ने, बड़े छोटे के कान कादे ना करे सै ना, वो दुखी भी पावे सै। सही कह ताई, लेकिन किसे तै आजकल कहण का कोई धर्म कोनी रह्या। अपने काम तै काम राखो, बहुत सै। हाँ, वाए मैं कहूँ सूं, दाड़े का जाओ दुनियादारी, अपना काम करो और मस्त रहो, किसे के जिक्रे करण में बाहर नहीं सै। बस, इब नू बता, तू यहीं खड़ी खड़ी बात करेगी या अंदर भी आवेगी? ए बेटी, मैं तो चाय की घूंट पीण आई थी और प्लाट में काम करके आई सूं डांगरां का, फिर मैं रजनी बढ़िया चाय बनावे सै, उड़े पी के आऊंगी। फिर मन्ने कौन सा मना करी, आजा, पत्ती लगा के दूंगी दूध में। आ जा। सुणे के? नीनो। के दिक्कत है? अरे तो सोऊंगा, दिक्कत क्या होती? तो बाहर रहा कमरा, ओड़े सो जा रे। बोले, बाहर रहा कमरा, यो कमरा कोनी। फिसवा में सूती थी, तने न्यू बेरा नींद आ रही है, काची नींद ठाणी जरूरी है क्या तने? तो तने नींद आ रही है, काची पाकी लुगाई की नींद ना आया करे, ठीक है? क्यों? लुगाई की 2 घंटे नींद होया करे। के बात, लुगाई का जी कोनी होंदा? इसी बात करण लाग रहा। मन्ने नू बता दे, तेरा हो के रहा है? मेरा चाहे किमे हो रहा हो, तने के मतलब है उस बात तै? तो मतलब तो मन्ने होगा, और किसने है? तू तेरे काम की बात करनी, तू मेरी बातां कानी क्यों ध्यान करे है? नू बता, के चाहवै है? जो मन में सै ना, वा बता दे भाई। मैं चाहूँ नी, वा तेरे तै पूरी कोनी होवे। अब मेरा पीछा छोड़ दे, सुख शांति बसण दे मने। देख, मेरी बात सुन, मैं घर के इज्जत कानी देखण लाग रहा हूँ, ना तो बहुत पहले छोड़ दूँ। तो छोड़ दे नी, मैं तो तलाक मांगू, कर दे साइन उस पे। मैं ना करूँ साइन इब। क्यों कोनी करे तू? कोनी करूँ। तो मन्ने रहना ही कोनी तेरे गेले, तो फायदा के है इस चीज का? अरे तो कारण तो बता, मैं तन्ने मारता हूँ, धमकांदा हूँ? कारण ले, तेरा मेरा दिल कोनी मिले, मन्ने कोनी पसंद तू, बस बात खत्म। ये कोई बात ना होंदी। तो और कौन सी बात होवे? बात तू बता दे। बात अगर लड़ाई की, तन्ने सामान ना मिलता हो, किमे बिसर राखदा हूँ? बिसर ना, जरूरत भी के पूरी करे तू, हैं? तेरे घर में है के चीज? के कोनी मिलता? नू बता। जो मन्ने चाहिए नी, वो तू कदे भी कोनी दे सके, ठीक है नी? देख, जब चांद तारे तोड़ के मांग लेने, वे मेरे पे ना ले आए जा। मन्ने कोनी चाहिए तेरे चांद तारे, ठीक है? तेरे धोरे राख और उन कागजां पर साइन कर दे, सुख शांति कहूँ मैं, नी मेरे तै बुरी कोई ना होगा। रोटी घाल के ल्या दे। खा ले, तेरा दे राखे भगवान ने। तन्ने के कहूं मैं, जी तो इसा करै तेरे घेटी बोच के मार दूं, मजबूर हो रहा हूं मैं भी। रोटी ल्या दे। हाँ भाई, मन्ने के सांग खिंडा रखा सै यो? हैं? रात ने क्यों रोला करया करो भाई? मैं किसी लड़ाई करूं बाबू? ये थारली बोड़िया, बेरा कोनी पैर तले के रहा है। भाई बेरा कोन्या भाई, हमने तो नींद आवे कोन्या, तो हम पड़न दो। ऐसा काम करया करे के, पड़ोसी भी तंग हो गए। यो तो मैं के करूं? डट जा भाई, हाँ? इस तै भी बूझ ल्यां। यो तो किमे बतांदा कोन्या। तू ही मुंह तै फूट जा किमे, मुंह माथा फूक दे म्हारा। भई या बात सै, नू बता, तू तो जाके उड़े ऊपर चौबारे में सोई सै, यो बाहरली बैठकड़ी में पड़या है, के सांग सै थारो यो? के दिक्कत है तो थारा माँ, न्यू तो बता दे, मन्ने कोनी रहना इसका गेला। रहना कोनी, किसी बात बावली करण लाग रही सै तू? ठीक है, कहूं, जे तमने पूछियो तो बताऊंगी। ये के बोल रहा है बेटी तू? के बात हुई? बाबू, क्या कौन रहा है? सीधी बात है। के पंचायत जोड़ रहे हो तड़के तड़क? सुत्ते उठ के सोण तो दे करो ढंग तै। हाँ। के रोला छेड़ रहे हो तुम? किसे तो नहीं। बेरा कोन्या इनकी राम, इनकी रामायण खत्म ना होंदी। कौन सा छादो पड़ा सा, कौन सा आड़ा पड़ा सा। सीधी बात या है बाबू, मन्ने कोनी रहना इसका गेला, मन्ने चाहिए तलाक। हैं? मैं कोन देऊं तलाक, क्यां राजी हो रही? ठीक है, ना दे तलाक, मन्ने तो कई बार कह दिया, नहीं माने नहीं तो मैं अपने घर ने चली जाऊंगी। चंपा, के बोलण लाग रही सै बेटा तू? ब्याह गुड्डी गुड़िया का खेल सै के? तो मन्ने तो कह दी माँ साफ साफ, ठीक है नी? ए, तन्ने तो कह दी बेटी, कुकर पार पड़े, नू बता दे ना, इसका ब्याह रखी सै तू। फिर पार पड़ना नहीं बाबू, सीधी बात है, और जो अलग अलग बस है। ठीक सै। मैं तेरे बाबू ने बुला लूंगा, ठीक सै, फोन करके ना। हाँ। क्या तो बुला लोगे बापू, और क्या करेंगे उरा के? फिर नू कुकर घाल दिया था ना। मैं अपने आप चल जियो, सारा रास्ता जाणू, टाबर कोनी मैं। नू है ना, अकेली कोनी आई थी, तू झोला उठा के भी अपना आप तो आ गई थी। चार माणस गए थे जिब ब्याह के लिए आए सां। अरे चल जागी, म्हारी बदनामी ना होगी। मैं तो रोजे करना है, अकेली जाऊं, किस दिन अकेले जाओ तम? वा राजी खुशी की बात होवे सै, इनू कोने उछला छाल के जाओ तम। तो सिंगा माटी ठा रही होगी मैं, भी दूर लगा सिंगा माटी ठाए जाऊंगी। कमी भी कौन छोड़ रहा कि सिंगी माटी ना ठाण दे तो। ठीक है बापू, मन्ने बता दे। बकवास तो करनी कोनी, मेरा फैसला यो है, तम राजी हो चाहे ना हो, मन्ने कोनी रहना। ए बेटी, दाऊ सोच ले, मैं तो फिर भी कहूँ सूं तो ना, ठीक सै, इतना बड़ा फैसला ना लिया करे। और बाप का घर ने पार कोनी पड़ा, कदे सोचा पार पड़ जाएगी उड़े। बाबू, तो कौन सा बाप के घर रहोगी? इके बोला तो लाग गए तो ना घर बसा लेगी, या अपने घर डट जाएगी। बेरा कोन भाई, के बड़ गया ढूंढ में, के कोन्या। बाबू, इस ढूंढ में किमे ना बड़ रहा, इसका नीत में फर्क आ रहा है। ठीक सै भाई, उसने तो अपना फैसला बता दिया, तू और बता दी तेरा फैसला। बाबू, मेरा के फैसला होता, मैं तो घर बसाना चाहूँ, अगर ना बसंदी मैं के करूँ फिर? करड़े काम हो गया भाई, नो तो घर कोने बसा भाई। ठीक सै, या बदी नाचे है, अरे एक आधा कोई खत्म होगा ना, जिब्बे खत्म होवेगी या। जान दे उसने, चार दिन रहवेगी ना उड़े, जिब अपना आप बेरा लाग जाएगा। जब गाम गुआंढ के गाल आले नू पूछेंगे ना, थारी बेटी कुकर उरा बैठी है, किसे के घर ना, ना खटांदी। माँ, किसी बात करण लाग रही है तू? तो किसी कर दो उसने। तो और के करूं, पाँव पकड़ लूं के उसके? जे नू डटदी हो तो मैं तो पाँव भी पकड़ लूंगी। लोगां ने तमाशा तो देख लिया कि तू नू चाह के इस घर में चौकी थाने भी हो जा। बाबू की तो किमे इज्जत है, जाओ तूने जान दे। ये इज्जत होती सै, काम करे कोने, लड़े कोने। ना बाबू, आराम तरह ठीक है, घणा सांग हो लिया इस घर में, रोज के रोल होण लागे। बेरा कोने भाई, कौन सी आवाज ठीक सै, कर लियो अपना अपना काम। सवेरे बिठाई एड़ा पंचायत बना के। ए बेटा, जा घूंटड़ी चा की बना ले तू, उसने तो प्या के न्याल कर दिए। ये काम चल रहा है तो पंचायत बड्डी भी बनेगी, ये बेचारा दिन की सै। बन ली, ये बाकी कमी रह रही सै के, किमे कसर ना रह रही, सारी कसर पूरी कर दी बुआ सा ने। बाप नु कहा, बोले, मुंह में बोल कोन म्हारी छोरी का जी, नाराय काम करेगी, श्यामी कोन बोल रहा, रे। डट जाओ, जे बाप पे किमे काम का हो तो इसकी के हिम्मत हो जाए या बोल जे। माँ बाप से देवे ना, जिबे औलाद की हिम्मत हो है किमे बोलण चालण की, अर किमे करण की, नहीं तो अपना अमीन देख लियो, अपने तो ऊपर होके चाल जे दिखाई। ठीक सै, वो फोन भी दबाई छोरा पकड़ के, ठीक सै। अच्छा। ओह। यो कमरा मिला। सही है यो तो। 5000 रुपये किराया, घणा भी कोनी इसका तो। आज यो सामान पड़ा है उनका, पड़ा रहेगा पिन कौन से दा, और उनका जी करेगा तो ठा भी लेंगे। ओह, ये कुछ ऐसा लगन लग गया तो आप इकट्ठे हाँ। ये जिंदगी जीने का मजा होगा। एक बात कहूँ के? देख, तेरे खातर मन्ने सारा घर परिवार सब कुछ छोड़ दिए, तू धोखा ना दे दिए बस। अच्छा, कि सिर्फ तन्ने छोड़ा है? मन्ने भी मेरे माँ बाप छोड़े हैं, मेरी घरआली छोड़ी है, और मेरे दो बालक सैं, वे भी छोड़ दिए हैं। किस खातर? चंपा खातर। या बात तो तू ठीक कहवै। चलो, इब सुख शांति नी, अपनी जिंदगी बढ़िया कटे। जब तक तू मेरी गैल है और मैं तेरे गैल हूँ ना, अपनी जिंदगी सुख शांति ते कटेगी। तो गैल जदे उरा रहे होगे, किसी बात करे तू भी? खुश कोनी के? बहुत ज्यादा। फर्क इतना है, तन्नै तेरे मुंह तै बता दिया कितने खुश है, अर मैं भीतर भीतर राजी हो रहा हूँ। अच्छा, ये भीतर भीतर राजी ना होए, बाहर खिल गया। अच्छा? हाँ। देखिए, कदे वो तेरा हैंडपंप किमे ऑब्जेक्शन ठा दे फिर। ठा देगा तो देख लेंगे उसने भी, के करेगा, के तीर काढ़ेगा। अच्छा। और के? फिर जमा दुखी जान कर राखी थी, एक मिनट भी सुख तै कोनी रहने देता। सारी हाण कलेश, कलेश, कलेश खा ली उस आदमी ने। तो यार, जिबे तो को था, उसने छोड़ दे, आप इकट्ठे रहांगे ना, सुख शांति रहांगे। मेरी भी तो घरआली सी है, वा मेरे तै इतनी कांस करया करती, बस। या सब दिन की चिक चिक बाजी सुहावे कोनी मने, तने बेरा है नी। आपां दोनों इकट्ठे हों, कितनी शांति होवे। अर ओड़ घरां जांदे, उनके गेले इतना माथा मारना पड़े, बस पूछे ही ना। आज है ना, आप ने प्यार की जीत करके दिखा दी है और दुनिया ताईं हरा दिया है। आप ने साबित कर दिया कि प्यार ने कोई नहीं हरा सकता। देख ले, बेरा है के मेरे सासू ससुरे और न्यू कह, तेरे पापा और आ जाएंगे नी तेरे घर के, फिर जाइए। मैं जरूर, न्यू कोनी बेरा, मैं घर ने कोनी जांदी, मैं तो किते और ही जाऊंगी। ना बढ़िया करे यार, ठीक सै। देख, जितना अपना कमाया जाएगा, उतना हम गुजारा कर लेवांगे अपना। जरूरी थोड़ी है कि रोज मटर पनीर खावां। और देख, मेरी तो कोशिश या होगी कि तन्ने कति रानी बना के रखूं। तू टेंशन ना ले, तन्ने कुछ भी काम ना करने दूं, तेरे कपड़े मैं धो दूंगा, सारे काम मैं कर दूंगा। किसी बात करे, मेरे कपड़े तू क्यों धोगा, बल्कि मैं तेरे कपड़े धोया करूंगी। और कोई भी चीज की परेशान कोनी आपां। ठीक सै, कोई ना, आप सारे काम रल मिल के कर लेंगे। ठीक है। है ना? इब तो आपां एक दूसरे के आप मेरी रानी, मैं आपका राजा। सही बात है। सही बात है। काला ही काला दिखे इसमें तो, इसने लाण की जरूरत कोनी। ओ, मैं तो गोरा हूँ, काला ना हूँ। तो जदे तो कहूँ, इसमें तो काला ही काला दिखे, जरूरत ही कोनी आपां ने लाण की। अच्छा, कोई बात ना, मंजूर सै। कड़ै जा सै, डट जाए हुआ। ये गाम में हांडै सै। किमे सामान लिया हुआ मैं घर का, खत्म हो रही है। घर का सामान तो पाछा ले आइए, पटमेली पड़ ली गाम में तो कती। क्यों गई भाई? वो पानी का गेड़ा ल्याण गई ना, जगह जगह उसे का जिक्र हो रहा सै, उनकी बहू का, खिन्नू का छोरे की बहू का। अच्छा, के बात है? वो घर तै गई, किते बाहर रहन लगी। ओ तेरी के, और उधर बताओ, उधर देख ले, सारा जिक्र चल रहा था, या बात का। देख, भरी थाली कै ठोकर मार गी, हैं? ठेकरियां मन्नै खागी। हद होगी भाई। सत्यानाशण ना, सारे रंग ठाट थे घर में, सब क्याहें की मौज थी। और तो ठुकरा के टंडीरा ठा के कड़ै न्यारी रहण लागी। सही कहे, यानी कि सियाणा आदमी ने। न्यू भाई, ये सब पत्ता घल के बालक आ जाने, तो फिर ना सासू ससुरे का नाम भी रोशन करवा दे, अर नर भाग आ जा तो उस बड़ करवा दे। देख, के बेइज्जती करवाई है, कौन बेगी? खिन्नू का अर खिन्नू की लुगाई का तो रो रो के इसा कसूता भुंडा हाल हो रहा सै। बेचारे डटे भी ना डटदे। Our new कह सै, हमें के मुंह दिखावांगे, हमने गलती कड़ै कर दी, जो या मुंह न ठा के गई। खिन्नू ताईं मन्नै कही थी एक दिन, मैं इसके मैं कहा बुला ले भाई, न्यू बोला वो तो डूबे पड़े हैं कति, कति नाश कर रखे उनने। वो न्यू कह म्हारी छोरी बरगी तो गऊ छोरी सै कोनी। पीहर आले ने कमाई का लोभ था ना, हैं, जो बेटियां का खाएंगे ना, वो न्यूए सड़ेंगे। तो इसी के कलेक्टर लाग रही थी वा, के कमाई करे थी इसी? तड़के जा थी बैग ठा के, रात ने बड़ थी वा। तो किमे कमाई कर दी होगी जी, तो घर के ना नाटदे, है ना बाप, बाप जी वैसा तो सबर का मारा रैपटे उसका। हद होगी भाई, कुछ नहीं मेरा, घोर कलजुग आ गया देख। कलजुग के देख, या बेचारी वो मर जाएगी, बीमार तो रहे सै खिन्नू की लुगाई। अर यो खिन्नू सै, यो माणसां में बैठण जोगा कोनी रह्या ना, बाहर कोनी लिकड़दा। अर इतना भुंडा ढाल न्यू करा था, बोला, मन्नै न्यू बता दे भाभी, मैं कड़ै कसूर कर दिया, मन्नै के कर दिया, मन्नै बहुत हाथ पां जोड़े मेरे बहू के आगे, बहुत कोशिश करी घर बसाण की, ए बस जा, बस जा। तो इसने एक काम तो करना था, पुलिस में रिपोर्ट तो देनी थी। किसी रिपोर्ट देवां थे, वह शर्म की मारी ना देंदे, अक न्यू जाणै सैं, के बेरा शर्मा शर्मी आए जा, उल्टी बस जा। बात या सै ना, अर टिंगर भी उसका गम में दारू पीनी शुरू कर दी, ना कदे भी ना बीड़ी भी ना पिया करदा। तो के करे वो, घर ना आंदी कोई पाव कोनी, दारू पीने ने दिखे, कोई सहारा तो ढूंढेगा आदमी। यो के सहारा होया, या तो मौत ढूंढ ली छोरे ने, हैं, दारू पीणिया के फेफड़े गल ज्या सैं, वो मर ज्या साथ मौत। तो आगी पी के पड़ जाए बेचारा, के करे तो ही भी। लुगाई तो नर भाग आगी, कित जाओ आदमी। सच्ची कही थी, एक लुगाई सुई तै ढा दे ढूंढना, माणस पर कस्सी तै भी ना ढाया जा। हैं, बरकत करण आली, अच्छी लक्ष्मी वर्गी लुगाई हो ना, सुथरे संस्कारां में पली हुई, बढ़िया घर में आज यार सुथरा घर बसा दे, पीर सासरा आल्या का न्यू शाबाशी दुआ दे, अक भाई हाँ भला घर की बेटी सै, भला घर मारी सै। सही बात है स्याणी, करे के जा फिर, औरत की बुद्धि मत बुद्धि पीछे हो, बताऊं, उसकी बुद्धि फिर जा ना, वा किसे काबू की ना रहंदी, ना उसने शर्म लिहाज आवे, ना किसे की दाब मानना हुआ। ये नू एक काका की तो लुगाई चढ़ा दी, हैं? पर या ठीक था म्हारला जमाना, लठ भी लाग्या करदे अर काम भी करया करदी अर शिकायत भी ना करया करदी अर बसी रहा करदी। को थाने थे न कदे अर को फैसले होया करदे न। बड्डा स्याणा माणस एक दिन आ जांदा, वो अपणी बेटी नै धमका के चल्या जांदा अर वो बस जांदे घर। तो अगले पिछले कितनी दाब होया करदी, नू कह दिया करदे, घर नै रूस के आगी नै तो जान तै मार देंगे। अगला नै कह दिया, आड़े काट के दाब दियो भाई, हम नहीं आवांगे उलाहणा करण में। वो टेम था म्हारला। मेरा रिश्ता करया था ना, जिब मेरला भाई के कह के गया था, बेरा होगा ना बड़ला। बेरा। बेबे, तेरे सासरे में कुआ भी सै अर झेरा भी सै, म्हारे घरां रूस के ना जिए, कुए जोहड़ में डूब के मर जिए राम। हाँ, तो जब्बे ते घर बस्या करदे, सुण गी, अर जे घर आले पतंगे लाण लाग जाए, चाबी भरण लाग जाए, तो बसण देगी के? कोई कोनी बसण दे। घर आले तो सहारा दे सैं, तन्ने किमे कह दे, हम ना बताइए, खड़े पावांगे, न्यू कर देंगे, धरती उतल देंगे, उजाड़ उजाड़ बिठा दे बेटियां नै, और के सै। के करे जा स्याणी, ये सब देखो, कर्मां की माया। बड़ा धक्के खांदी हांडै सै वा रांडी, कद आओगी, कद ना आओगी, कद आवेगी के ना। अरे रांडी का और रांड का बेरा पाटे है, धक्के खा के तो आओगी। ठीक सै, तेल भी सिमट रह्या सै, तेल का पीपा ही लियाइए, कई दिन पड़्या रहेगा। मैं नू ही सोचूं था, माँ, कई दिन ना और कट्ठा राशन लिया। ठीक सै। और दुनिया की चिंता ना करया कर, भाड़ में जाण दे देश। भाई, माँ, भाई। क्या हो गया? आज फिर पी के आ गया यो। कते शर्म खो राखी है घर की। सॉरी, फालतू ना बोले तू। भाई, भीतर नै तो ले, गली आळां नै भी कितना तमाशा दिखा रहा है। नू बता। हैं? मैं क्या करूं मैं? बेटा, दारू। किसे का किम्मे कोनी जावै, जिंदगी तेरी खराब होण लाग रही सै। बैठ रे, बैठ। इस पे बैठ जा, लेट जा। सोधी में भी कोनी, घर ती क्यूकर आ गया यो? इसने तो ना, नू बता, के करया तने यो? पीण तै के हो जाएगा, नू बता दे, हम भी पी लें तेरे गेली। कौन पी रहा है? मैं तो ना, हम पी रहे सां, बेशरम कड़े का। करां के माँ, जब तक बाबू फांसी नहीं खा ले, जब तक शांति पड़ेगी इसके? अरे, चुप। क्यां तै चुप? कई दिन हो गए मन्ने तो चुप होंदी नै। उसने चुप कराण लाग रहा लाडला बेटा, नू देख ले ना, अपनी हालत देख, के था अर के बण रह्या सै तू। अर खाली एक उस खातर, अर जे वो उतनी तेरी होंदी ना, तो तेरे बारे में सोचदी, नू तने छोड़ के कोनी जावा रे। तो कौन छोड़ गया, कौन रह गया? अब इका दुआ के तलाक की तो दूसरा ही ब्याह करवा दो, और के उस बन्नो ने ले आओ। नू तो यो भी जाओगा और बाबू भी जाओगा करता है। तलाक? छोरे। तो गली में गिरता पड़ता हो, बहुत सुथरा लाग गया ना। तलाक नहीं। इब नू बता, यो आपकी जिद्दी पे तो बैठा सै, तलाक भी यो देणा कोन्या चाहता, वा महारानी आणा कोन्या चाहती। अरे करूं तो करूं के, कौन से कुआं में पड़ां हम, नू बता दे, हमें किमे जेर पैर खा लिया के? ना माँ, तम क्यों खाओ, मन्ने ही खाणा पड़ेगा। गाम आळे भी नू कह दें, छोरी ब्याणी थी, इस मारे गिरता पड़ता दारू पींदा हांडै टेंशन में। बेटा, कौन के कहता है? ये बावळां आळी हरकत छोड़ के सीधा होके बैठ जा ना भाई। ले, आराम कर ले तू, सो जा। मन्ने नींद आंदी, थम पड़े रहो, मन्ने एकला छोड़ दो। नू बता, रोटी खाओगा? मैं कोनी खाऊं रोटी। ईब क्यां नै टूक खावै था यो? नू बता। सॉरी, कई बार ले चुप हो जा, फालतू ना बोले। चुप हो जा बेटा। मन्ने नू बता, तू ये दारू क्यों पीवे सै? के धरया इसमें? मन्ने ज्ञान है दारू पी के मजे आवे। पूरा घर का जुलूस निकल रहा सै। अरे, या थोड़ी बिरान माटी हो रही थी के, पूरा गाम नै थू थू करण लाग रहा सै। नू कहण के बहू देख ले। अरे, उसका कसूर कोई कोना बतावै, सारा अपना कसूर काढे है। माँ, नशे में हो, क्यों भैंस के आगे बीन बजाण लाग रही है तू? भैंस, बीन, के हो, मेरे समझ में ना आंदी। माँ, मैं होली दुखी, मैं जोड़ू हाथ, तम मेरा ही परथा कर दो, मैं चली जाऊंगी इस घर तै। ठीक है, मैं इसने बैठ। हाँ। हाँ, मैं तेरी छाती पे बैठी हूँ, कति तेरे आगे का खाऊं। हाँ। अंजलि। के कह दिया इसने? किसने के कह दिया? किसे ने किमे कोनी कह्या ना। तू यो मूत पी के आवे है ना, सारे नू करते करते घर तै निकल जाएंगे, फिर ठीक रहेगा के? मैं, देख, मेरी बात सुन, कोई किते कोनी जाओ। हाँ, ठीक सै, सो जा तू। मेरे पैर पकड़। पैर पकड़ लिया मैंने, ले। हाँ। देख, मेरी बात सुन। ले भाई, अच्छी छां बना दी यार। किसे ढाल आदमी बैठ जा, किसे ढाल। खिन्नू। आजा भाई, राजवीर। अरे क्या हाथ रखड़या भाई? के करूं भाई, घर ना जी लागे ना, नू उधड़ कुधड़ हो ही रहा है। भाई। आड़ै आ गया तो मती भीतर बैठूं जाके ना। बात तो तेरी सही है, जी लागण वाला काम तो कोनी। मन्ने सुनी है रे, बहू चली गई। भाई, तन्नै जो सुणी, साची सुणी सै के झूठी सुणी है? अरे अपने घर में किसी बात की कमी थी भाई? हैं? सींगी माटी ठा दी उसने, शर्म नहीं आई थोड़ी बहुत? भाई बूढ़ा बूढ़ी भी सै, पूरा कुणबा सै, के कहेगा इसने, गाम राम में इज्जत आला आदमी, नंबरदार आदमी है, और फिर देख के मुंडी करी है। भाई बात या है, इसी अच्छी हो ना, डट डट गया रहे, उसमें के बेरा इज्जत का ना इज्जत का। और इसमें एक घर की थोड़ी इज्जत है, दो घर इज्जत है, एक म्हारी इज्जत है, एक अगले की इज्जत है। और अगला ने? इब वो तो सौ बात बनावेंगे भाई, के रखड़ा गई सामने तो घर तै तो लिकड़े गई वा, ये बाहर बामत भाई, हैं? भाई, अगले ने किम्मे डाक कोनी ठाया भाई, म्हारी छोरी सी है तो हम थोड़ा बहुत एक्शन लेवां। ये एक्शन ठावां, न्यू कह दे है भाई, आजकल तन्नै बेरा है, दो बात चाल रही है भाई, जड़ै बालक खुश है, ओड़ै रहेगा बस। भाई, के करे, धनर भाग आगी भाई, ना तो बहू तो सारे गाम में है भाई, इसी थोड़ी होया करे। अरे बालक तिलक हो रहे, सब क्या ही मौत रही, फिर भी यार बता। माथा खराब हो गया राजवीर, ना तो फूक भावै, ना किमी भावै, गोड्यां का जी लिकड़ गया तो माई बस। भाई। मैं तो तूने तेरा ओड़ा आ करदा परला बगड़ माणा छोड़ दिया, और मन्नै तो छोड़ दिया। ये भाई, हंस के तो पूछेंगे, हैं? हाँ, और पीछे तो उड़ावेंगे। उड़ावेंगे, सही बात के पूछेंगे, न्यू के रहा, के रहा। सही बात है भाई, सारे ढाल की दुनिया है। हाँ। किस किस का मुंह पकड़ जाएंगे भाई अभी। भाई, फिर वह बात है, और जिक्र चाल जाए एक बात का सारा है। मैं तो न्यू कहूं भाई, अगर वो मान जाए ना, किते उसका बेरा पाट जाए तो हाथ जोड़ के भाई ले आओ। न्यू बेटी, तू जिस ढाल रहना चाहो ना, उस ढाल रह ले, हम तन्नै कोई रोक टोक कोनी करां। तू किते जा, किते आ जा, लेकिन शाम नै अपने घर नै आ जाया कर। राजवीर, सारे बाजे बजा दिए। कही थी आड़े बेटी, के दिक्कत होगी भाई, किमे पीसा धेले की कमी, और क्या कमी हो, छोरा किमे कहंदा हो बता, न्यू बोली मैं तो इसकै रहूं ए कोन्या। और छोरा वाली भी भाई। हैं? छोरा खागड़ बरगा, के कमी सै छोरे में? अरे कमी तो क्या है, कमाना छोरा। हैं? भाई, मैंने छोरा वाली भी सुनी, घणी दारू पीण लग गया इब तो। तू के करे, इतना बड़ा गम हो गया, हैं? छोरा नींद आवे ना, पीवेगा भाई। सही कह, म्हारा बतावै था, न्यू ले बाबू, न्यू न्यू बात सै। घणी दारू पीण लग गया, इब तो दिन में पीण लग गया, पहले तो एक आधी बार रात नै पी लिया, इब तो दिन में पी लिया। दारू कद पिया नहीं करता, तो चाल्या नहीं करता दारू खाने। ये सके, ये तो भाई बस पूछा है ना, छोरा लाल पीला होके आवा सब बस। के रजा भाई, सब कर्मां भोग सै, किसे का हाथ कोनी खिन्नू भाई ये चीज। भाई, किसे के बस की कोन्या, किसका के लिख रहा, किसका कोन्या। और न्यू कोन का ऊँट पर चढ़ो कुत्ता पाड़ दिया करे, मार मारवा बन गई भाई। भाई, मेरे लाख कोई काम हो ना, आधी रात ने टोक ली भाई, खातर खड़े पाऊंगा, बड़ा दर्द हो रहा दिल में भाई। हाँ, राजवीर भाई, लेकिन काम तो होगा, टोकांगे भाई, हम भी तो कदे को नाटे ना, ना कदे हम नाटे भाई। सुत्या रहिए, खड़े हो ले। क्या हो गया स्याणी? और के था, जिस बात का डर है वो ही होने लाग रहे। डर सै? पागल सै के? डर तो किसे बात का रहा है कोनी। आप तो अलग रहने लग रहे हैं सारी दुनिया तै। वही तो, वो आमीन कई बार मिल लिया मन्नै, पर आज भी मिल गया रास्ते में, हाथ पकड़ लिया, बोल्या घर नै चालना है कोनी। साला का मुंह तोड़ दे यार। भगवान ने तेरा हाथ पां दे ना रखे। मुंह तो तोड़ दियो यार, फिर गाल गली आले आदमी देखे नी तो न्यू सोचे के लफड़ा है। अच्छा। उल्टा मन्नै गलत समझे यार। जब तेरा हाथ पकड़ा, जिब उन लोगों ने नहीं देखा, जिब उल्टा सीधा नहीं सोचा उनने किमे। या बात तो है। और सारी हाण फोन कर करके परेशान करे। तो नंबर ब्लॉक लिस्ट में मार दे। ब्लॉक उस आला तो कर राख्या, नए नए नंबर तो करे वो। यो आदमी भी है ना, तेरा पीछा छोड़े कोनी। समस्या होगी, कई बार समझा दिया, वो पीछा कोनी छोड़े, ना तलाक देवे वो। फिर क्या करां? न्यू तो पार कोनी पड़े, कदे न कदे घर नै आ गया नी, मुश्किल हो जाएगी। यार चंपा, देख ले, जे तू उड़ै चल गई और इब दोबारा उसकी होगी ना, कसम तै, मैं तो खुद नै खत्म ही कर लूंगा। तू किसी पागल बात करे है, जे मन्नै उसे धोरै रहना तो मैं उरै क्यों आऊं थी? तो फिर वो तेरे रास्ता बार बार आने लग रहा है, साइड में होने कोन लग रहा। आखिर उसने चाहिए के है, जब उसने खूब बेरा है तू मेरे गेल रहने लाग रही सै, ना तो उसने पसंद कर दी, फिर क्यों तन्नै घरां ले जा, वो के तेरा चार घालैगा? वो इस बात की जिद्दी बांध रहे। हाँ। कि ब्याह तो एक बार होया करे, तू मेरी लुगाई है, मैं तेरा आदमी हूँ। तो उसने साफ साफ कह दे, मैं तेरी लुगाई कोनी, तू मेरा आदमी कोनी, जो मेरा असली धणी है, मैं उसके लिए रहने लाग रही हूँ। तो मन्नै कहण में कसर छोड़ी है के? तू भी किसी बात करे, सारी हाण इसे बात का तो कलेश होया करदा घर में। मन्नै तो नी फिकर होण लाग गई। मेरी एक बार बात करा उसतै। बात करण नै के करेगा? एक बात बताऊं के, किमे तो स्वांस करना पड़ेगा। तू ना कर, नंबर मेरे पास है। तू छोड़ अपना नंबर, रुक। कर जा। ठावे नहीं कोनी आओ। हेलो, के जीमै साले तेरे? समझ में ना आंदी तेरे एक बार मेरी बात? हाँ, चंपा सिर्फ मेरी है, मेरी है, मेरी है। तो तेरे के लिए ब्याह हो गया तो क्या हो गया? मैं है ना। कोनी मानता नी। काट गया फोन। तो मैं के ना मिला बार बार। ब्लॉक लिस्ट में गेर दिया है मेरा नंबर। एक बात बताऊं के? दो बता दे जी। कोई बात ध्यान में आई है मेरे, जे मेरे गेला लागे तो। और वो क्या है? मेरा साथ रुक, रुक। ये तो यो रोज दारू पीवै ना। चुप है। इसके धोरै, एक मिनट मेरी बात सुन। वो जो प्लाट प्लूट थे एक दो, वो बिके हैं, वो इसका अकाउंट में रुपये आए हैं। जिब यो सिंगल बना रहा है आपके, है ना? और जिब यो रोज पीवै है। तो सर, ये एक प्लान मेरे दिमाग में आया है। के? फिर देख, तन्नै कुछ दिन मेरे तै दूर भी रहना पड़ सकै। तेरे खातर तो मैं कुछ भी करने तैयार हूँ, जिस हिसाब तै तू सोचे, सही सोचे। देख, या पी पी के दारू अर के हालत बणा राखी सै। कितनी बार समझाया तेरे तै, मानदा क्यों कोन्या तू? माँ, मन्नै मेरा हाल पर छोड़ दो, थम मन्नै किमे ना कहो। हाँ माँ, हाल पर तो छोड़े दो, काम धंधा कुछ करता नहीं। इब ये दो चीज पहर रहा हाथ में दिखे है, इन और बेच के पिया होगा सांझ नै। छोरी, तेरे तै बीच में कह राखी ना, फालतू ना बोल्या कर, तेरा समझ में कोनी आंदी। मेरे कानी मुँह कर, किमे गलत कोन्या कहती, सही कहण लाग रही सै वा। किमे गलत कहंदी ना तो मैं इत्थे फोड़ा धर दूं उसके। हाँ, मेरे सर पर चढ़ जाओ थम सारे। तू ढंग तै रह ले तो मैं घर में बोलूं ए कोना, मन्नै के जरूरत लाग रही है। तो मैं के कहूँ इबे? चंपा। भाभी। चंपा। आ गई तू? मैं तो आ गई। तो तू या पीणी कद छोड़ेगा? तन्नै बेरा है नी, तू दारू पीवे जदे तो मैं तेरे धोरै कोनी रहंदी। बहुत जल्दी ध्यान आ गया माई नै भी। चंपा। डट जा। चुप हो जा तू, तेरा काम कर ले। जा। ना बीच में बोल्या कर। तन्नै न्यू बेरा नै, मन्नै पहले कदे ना पी, ये तो तेरे जाण के बाद में। चंपा, देख ले, तेरे सामने सै इसकी जो हालत सै, तेरे जाए पाछे इसनै कदे है ना, ना तो चैन तै रोटी खाई सै, ना चैन तै बैठ के किसे गेली बतलाया सै। इब तू आगी नै, सब किमे ठीक हो जाएगा। देख माँ, इब तो हमनै चिंता करण की कोई जरूरत कोनी। इब मैं आगी हूँ नी घर नै, सब ठीक हो जाएगा। ठीक सै बेटा, इब तू आगी है ना, तेरा ही घर बार सै यो। मैं तो पहला भी तेरे तै कह्या करदी, देख, या अंजलि सै, या ब्याह त्याह देंगे, या अपणा घरां चली जाएगी, तेरा ही है सब किमे। हाँ माँ, ठीक है, जब मन्नै गुस्से गुस्से में यो कदम ठा लिया अर मैं घर तै बाहर चली गई, पर इब ना जाऊं तन्नै छोड़ के ना। कोई बात ना बेटा, देर आए दुरुस्त आए, तेरे समझ में आगी ना, इब अपणा घर संभाल। अंजलि, ए अंजलि, आजा बेटा, घेर कानी जाके आणा सै। ठीक है, अब घेर कानी जा आऊं हम एक बार, हैं? हाँ, जा आऊं। आजा बेटा। चल। चंपा, इब तो नहीं जाएगी तू मन्नै छोड़ के? ना। देख, तू नहीं जाओगी ना, तो मैं दारू छोड़ दूंगा, जमा भी ना पीऊं। दारू तो तन्नै छोड़नी पड़ेगी। हाँ, दारू छोड़ दूंगा मैं, बस तू छोड़ के ना जाइए। कोनी जांदी, आगी नी वापिस मैं। जे छोड़ के जाऊं तो दोबारा आऊं अर के? ठीक सै। कर ले, आराम कर ले। मेरा सिर दुखै, सिर पूछ दे थोड़ा। मैं सोचा जणू मैं असली में तेरा सिर बोचूंगी, तेरी घेटी मोच दूंगी, तो भी सब्र कोनी आवै मन्नै। कटगी रांद, सो गया दिख। रविंद्र कन रुपये ट्रांसफर कर दूं। लोग भी ना बदले, वो का वो लोग है। गए, बण्या काम। पड़्या रे, है जी सा। भाभी, राम राम। हाँ, राम राम। तेरी राम रामी तो चोखा, Our new बता, छोरा का किमे ढूंढ बसण की आस लाग सै के? भाभी, वा चली गई थी जी, तो किमे घणा उठमटेला ठावै थी, बेरा कोनी के दिमाग में आ गई, भागी बैग ठा के ना। जी तो न्यू बोली मैं तो रहूं ए कोनी, इसका तलाक लूंगी, फलाणा धकड़ा। दे, बस जाएगी तो बस उतरी बात सै, हैं? न्यू कहा करें, हांड फिर की धक्के खा की आगी, छकली होगी बाहर के टुकड़े खा की। और घर नै किसकी पार पड़े सै? पार तो आड़े तै पड़ेगी। एक बात बता नै, पीहर आले बेटियां नै कै दिन रखेंगे, हैं? पीहर भी रह के छकले सैं अर बाहर भी रह के छकले सैं, आखिरी में पाणी तो झील में ही डटै सै, हैं? ठौड़ ठिकाणे ही डटना पड़े सै। और ले चोखा, इब हम तो किमे ना कहंदे, इब भी अपना घर बसा लेंगे बढ़िया से। किमे कहियो भी ना, किमे करे सै तो ठीक सै, ना करे सै तो अपना खिचड़ी दलिया करके खुद खा लियो। हम तो न्यारा भी खा लेंगे, ये अपना सुख तै बसो। या बात तो हर एक माँ बाप सोचा करे भाई, सुख शांति तै बस ज्यां अगले। अर कौन माँ बाप इसा सै जो अपना बेटा बेटी का घर उजाड़ेगा? न्यू ए कह सै, किमे कोनी रहण द्यूं, आड़े रहूंगी और सारा काम करूंगी। ठीक सै किन्नू, न्यू कहा करें, किमे तम सोच ल्यो, किमे वा सोचेगी, अर घर बस जाएगा, आड़े की आड़े बात रह जाएगी। तन्नै बेरा ही सै, दुनिया तो थूक बिलोण की सै, करा के के जिक्रे चालै सै, अर के के सुणन नै मिलै सै। जिक्रे तो भाभी चाले ए सै, मन्नै परले पाने मन चौपाल में बैठा था, मन्नै जाणा छोड़ दिया था ओड़े। मैं क्यों खामखा पूछा, आगे पाछे म्हारे घर की बात चाल रही थी। साची कह सै, के जवाब दी? के जवाब दूं, के कोन्या? कोई ना। ले लिया, अपन भगवान ने सुण ली तो खाई भी ठीक है अपना। न्यू कहा कमाई खा लेंगे बालक। न्यू कहा करें, सांझ का भूल्योड़ा तड़के आ जा तो भी इतना भूल्योड़ा ना कहा करें सैं। अर सवेरे का जायोड़ा सांझ नै आ जा तो भी भूल्योड़ा ना कहा करें। आड़े की आड़े बात, किसे नै बेरा सै, किसे नै ना बेरा सै इब्बे। हाँ, या तो सही, मन्नै तो उस तै भी कदी करवाई दे, मैं तो किमे ना कही, किमे करेगी वा कर लेगी। ये तक भी करया करते, सारी उम्र हो गई धंधा करदी करदी। सबका एक जिसा सुभा थोड़ी हो सै, किसे का किसा ए हो सै, किसे का किसा ए। अर वाए बात सै, अपना घर बसाण खातर तो खे भी खाणी पड़े सै। और छोरा तो सूख गया था, तन्नै बेरा दारू पीण लग गया था, जा बस गम हो गया। के करे छोरा? आणी जाणी टोकै फिर उसनै, 70 बात बणावै। उसके भी तो यार भाई रे टोकै सैं, ससुर तेरे लुगाई बस की कोई ना। हैं, करा के के सुणनी पड़े सै। जिसनै आग की आग नै को सरकणा आवै, वो कह दे बिना काम की बात, तो भी बर्दाश्त करनी पड़े सै। छोरा के चक्कर में ना म्हारा और खाणा पीणा छूट गया। किमे या बहू नै कर दिया काम, ऊपर तै छोरा के वा होगी। कोई ना, चिंता ना करिए, अर बस सोच समझ के रहियो। न्यू सै बैठकड़ी में गेर लियो अपने दो डोबरे, उन्नै भीतर रही जाण द्यो। हाँ, तो बैठक में सां भाभी, बैठक में रह जावांगे हम तो। हाँ, और दिन के चले जावांगे आड़े तै। कित जाओगे? जाण नै कड़ै खा लेगा राम, के करांगे, भतेरे जी लिए बस, ओके। इसी माड़ी ना सोचे, इब कड़ै ले जाएगा राम, के बोझ मरेगा। पर वाए बात सै, के बेरा बुद्धि में आगी उसके, अक मैं सुथरे ढाल रह ल्यूं। हाँ, या तो सही है। तू कित जा थी? मैं एक बार उसकै जाके आऊंगी, भतेरी कै। वा भतेरी भी तो बीमार हो रही सै। अच्छा। और घणी बीमार हो रही सै। तम तो थारे इस घर का झमेला में किसे तै मिलण पांदे ना फेटण तै, न्यू ना वा मेवा मर ली। स्याणा, मेरे तो चिंता सी हो रही है। दो दिन हो गए छोरे नै, कोई अता पता ठिकाणा ही कोन्या। कड़ै पी पा के बेरा कोन्या कित पड़्या होगा वो। मैं तो कई जगह पूछ्या भाई, म्हारा चिंगड़ देख्या के, म्हारा छोरा देख्या हो किसे नै? मन्नै भी भाई के सारे यार दोस्तां धोरै फोन कर लिया माँ, किसे नै भी किमे कोनी बेरा। सांझ नै तो घर ना आया करता, थोड़ी ले लेंदा, किमे बात कोन्या। अरे, अर चंपा के आए पाछे तो उसनै पीणी भी छोड़ दी। हाँ बाबू। कड़ै दिमाग जा रहा सै, अर है कड़ै वो? देख, मेरा कालजा सा बैठा जा सै, एक तो तू थोड़ा सा मेरा। तो मन्नै तो रिश्तेदारी में भी सारा कर ली। चंपा, बात है। कित जा रही थी बेटा तू? मैं तो मेरी सहेली की पार्टी थी, उड़ै जा रही थी। हे, तू पार्टी में हांडण लाग रही सै। हाँ, अमीन का फोन फान आया के? बताया कित सै वो? ना माँ, मेरे तो कोई फोन कोनी आया। के बात होगी, तम क्यों खड़े हो? बात कर रहे हो? ये वो घर में ना बड़्या सै बेटी, 2-3 दिन हो गए। माँ, वो कोई अता पता कोनी उसका। वो न्यू कहवै था, मैं बाहर जा गया हूँ 2-3 दिन, थारे तै बताई कोनी थी? ना, म्हारे तै तो ना बताई ना। फिर किमे बेरा था तन्नै म्हारे तै भी ना बता, हमनै 2 दिन हो गए ढूंढते नै भाई नै। क्यों ढूंढो था? मन्नै पूछ लियो यार। तो बेटा, इसी किमे बात थी ना, तो तेरा भी फर्ज बणै सै बताण का। तन्नै बेरा है, म्हारा तो कालजा निकळ निकळ जा था। माँ, बाहर जा रहा है, इसनै तो बता के गया होगा। हाँ? क्या है, कौन सी जगह पे गया सै? न्यू तो होगा, किसकै गेल गया सै? बाबू, वो आपके दोस्त गेला जा रहा है, कड़ै कोई काम होगा उसनै, 1-2 दिन में आ जाएगा। तो आ जाएगा, फोन सै ना, मिला के बात तो करवा दे, शांति सी पड़ जाएगी। वो फोन है उसका, वो नंबर है और रेंज कोनी, कदे कदे रेंज आवे तो जिस धोरै जा रहा है उसका नंबर दे दे भाभी। छोरी, तू घणी फालतू क्या नहीं बेटा। माँ, पहले तो न्यू बता, या बात करती हाण इतनी डर क्यों रही है? मैं क्यों डर रही हूँ? फिर तू अपना नंबर दे दे, हम कर लेंगे बात। तो बेटी, या न्यू कह सै रेंज कोन्या, उस भाई का मिल जाए तो नंबर। ए बेटा, ठीक सै, इस बात की तो संतुष्टि होगी कि वो बाहर जा रहा है, इसने बता के जा रहा है। तो देख, धणी बीर की सौ बात होवै सै, इसने बता दिया के झूठ थोड़ी बोलै है। छोरा तो कित्ते जाया करता, बता के जाया करता, बाबू ओड़ै जा सूं, यू काली बेरा कुकर लिकड़ गया करता है। कोई बात नहीं, मैं तो नू चाहूँ सूं, इन धणी बीरां की बणी रहे बस, वही बहुत सै अपणे खातर तो। अले, अच्छी बात है। सोच ना करो, वो दारू दूरू कोन पींदा ही वो। हाँ, इस बात का तो मन्नै बेरा सै। चलो ठीक सै, फोन आवे ना तो म्हारे तै बात करवा दिए है। ठीक है, करा जा, चल जा भीतर। बता दिए बेटी, फोन आ बस, अब दो बात कर ले, म्हारे भी छाती खड़ी हो जाएगी, बात करे बस। लो, कोई बात कोन्या, इब चिंता कोनी रहेगी, बाहर जा रहा सै, इसने बता ही दी, और फोन आओगा जिब बात कर लेंगे। माँ, इसा के हो, के दूसरी सिम नहीं ले सकता? ठीक सै, इब घणा सोच फिक्र करण की जरूरत कोन्या है, बहू कहण लाग रही है, तो इसने बेरा होगा, और फोन आओगा ना, जिब बात करवा देगी अपणी। कोई ना, छोरा आ जाएगा, ठीक सै। हाँ, क्या हो गया? मेरा तो ये फोन भी घूं घूं करे है। फिर इन्हें नॉर्मल मोड पर राख लिया करो बाबू। ये फोन आ रहा है, कौन सा? तेरे बाबू का भी बेरा कोन्या। उठा लियो ना, इसने आंगली मार तो बात दे दे। भाई का हो। ये के बरेल बना दूं के? हेलो, के कहण रही हो जी? बाबू, के हो गया बाबू? के हो गया इनके? पुलिस का फोन था, न्यू कह साहब, इनकी लाश डिग्गी में सै। डिग्गी में? कौन सी के लाश? डिग्गी में सै, मिले। कुछ नहीं मिला जी यार तो। क्यों भाई, ध्यान से देखो, कुछ ना कुछ तो मिलेगा यहाँ पे। सर, ऐसा तो कुछ नहीं हो सकता। टीम देखने लग रही है सर। बोलो उनको, ध्यान से देखेंगे। सर, यहाँ पे बाला पड़ा है जी। दूर हो जी। दूर हो, दूर हो, दूर। दूर। भाई। दूर, रुक जाओ अंकल। हाथ मत लगाओ। किसने मारा जी मेरा बेटा, किसने मारा? जी, वो देखण लाग रहे जी, हमने सबूत भी मिला है। चाची। यो। किसका है ये? ये चाची। जी, आप जो पूछण लाग रहे हो, वो बता दो बस। वो बताओ, ये किसका है? यो तो जी। चंपा। हाँ माँ। काढ़ ली बेटा बारी? हाँ, काढ़ ली। अच्छा, और काम कर लिया के? हाँ माँ, कर लिया, बस झाड़ू झाड़ू काढ़नी रह रही थी। क्यों, के बात होगी? अच्छा, यो एक कान का बाला कित सै तेरा? कान का बाला? हाँ। यो कित पड़ गया? वो तो तन्ने बेरा होगा ना बेटा, हमने के बेरा। माँ, ये तो मन्ने ध्यान ही कोनी करया। घेर में गई थी नी, जब ओड़ै पड़ गया होगा। तो बेटा, ध्यान रखना चाहिए ना। घेर में पड़ गया या किते और पड़ गया, याद कर ले तो। नहीं, पानी ले आया करूँ, ओड़ै पड़ गया होगा माँ। अच्छा। हाँ। पानी ले आया करूँ, ओड़ै पड़ गया। कितनी झूठ बोलेगी बेशरम है। के हो गया माँ, मारे क्यों तो? बेटा की दुष्टनी, डूब के मर जा। चाची, बता दो, हो के गया? इसने भी ना जानती होगी, कौन है यो? इसने कोन जाणे के? हाँ? कौन है यो? अपने मुंह तै बताओगी? रविंद्र। बोलेगी के पापण? ए डाकण। माणस खाणी सै, माणस खाणी। हाथ जड़ाए थे उस आदमी के गेल्या, तू भूल गई? ये तेरे सात फेरे वचन भरे थे। डाकण, माणस खाणी, डाकणी। के कहती? थारा बेटा बाहर जा रहा सै। ला, एक बारी मेरे बेटे तै बात करवा दे। फोन मिला दे उसके धोरै, बात कर ल्यूं मैं। इसने न्यू बताओ, भर ली के वो सबूत इसका था, किसे और का? ना, नाटै सै, न्यू कह तेरा ही होगा। पापण, इब तो बता दे, मेरा बेटा क्यों मारया तन्ने? अरे, के लालच था तन्ने? अरे, किमे चाहिए था तो मांग के ले लेंदी, मार ते बतांदी। मेरा बेटा क्यों मारया तन्ने, न्यू बता दे मन्ने। साहब, इन्हें ले जाओ साहब। बाबू। इन्हें फांसी की सजा होनी चाहिए, फांसी की सजा। के बोलण लाग रहे हो? साहब। के जिस माँ का लाल गया सै, उस तै पूछ के देख, सत्यानाशण, बहुत जुल्म कर दिया। ये तो पूछ तो ल्यो, ये लालच किस बात का था? साहब। बोल जा इब किमे, देख, सच सच्ची बोल, नहीं तो मेरे बेटे की चिता जलेगी ना, उड़ै गैल जलाऊंगी तन्ने गैल। लो जी, साइड में। माँ, कानूनी न्याय की सजा अपना आप दे दे होगा। सरी ना ऐसी सजा दियो कि जिंदगी भर या भूले नहीं। फांसी होनी चाहिए तेरे तो, फांसी। अंजलि, के बोलण लाग रही है? तेरी भाभी हूँ मैं। कौन भाभी? जब भाई ना रहे तो भाभी का के करूंगी मैं? ले जाओ जी, भाई ने सारा कर ले जाओ, इन दोनों ने। बस बाबू। एक बार इन दोनों पूछा दो, माँ, इन्हें क्यों मारा वो? माँ, चुप हो। हमारी यह प्लानिंग थी कि उसने हमारा रास्ते में हटा के और जो उसका अकाउंट में रुपये पड़े थे, वह लेके और जितनी प्रॉपर्टी है उसका नाम उतनी, उसका मरने के बाद चंपा का नाम हो। और फिर हम भिवानी तै हिसार में शिफ्ट हो जाएंगे। अच्छा? आश्रम, आश्रम, तन्नै म्हारे घर पाया के? इब रह लिए दोनों कट्ठे, जेल में उड़ै पाँव पिटोगे ना। माँ, गलती होगी। माँ, माफ कर दे मन्नै। गलती होगी, मन्नै जेल में कोनी जाणा। मन्नै जेल में कोनी जाणा। आगे चलो। माँ। पागल मत ले। खड़ जा, सत्यानाश है। हाँ, तू तो कदे चले। माँ। जी, जी, आ जा। चुप हो जा। संतोष, मेरा अमीन, मन्नै के ऐसा काम हो जाएगा। यही किसी लुगाई, औरत नाम पर धब्बा सै धब्बा, पापण सही है, नाग सही है नाग। चंगी भली निकल गई थी उरै तै या, काला मुंह करके, फिर क्यों आई? मती मारी मारी गई थी, हमने न्यू सोची कोई बात नहीं, बालक सै, चली गई, अपना घर बसा लेगी। और मन्नै के बेरा था, मेरे बेटा नै खाण आई सै, मैं के करूं? चुप हो जा।